ମାଟି ଆସୁଛ ହୁସିଆର କରିଦଉଛି ସେଥିରେ ତମ ଘର ଥିଲା ବୋଲି ଯା ନାଇଁ ତା କରିଗଲ ଚାକର ଲଗେଇ ବାଡ଼ ମାରିଲ ଧକ୍କା ମାରି ସେ ଘରୁ ବାହାର କରିଦେଲ ଆମେ ସବୁ ସହିଗଲୁ ଏବେ କିନ୍ତୁ ସହିବାର ପ୍ରଶ୍ନ ବି ଉଠୁନି ଯେତେ ଶୀଘ୍ର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲି ଯାଆନ୍ତୁ ଶୀତଳ ତମେ ତମ ଡାଡିକି କହିଦିଅ ଯେତେ ଶୀଘ୍ର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲି ଯାଆନ୍ତୁ ओके कोड़े चली जाउछंती डाडी अरे उपहार बाकी अछि पाप करी छंती प्रायश्चित करी देनी की प्रायश्चित करी मु मोठारो चपारो खाइबे सिद्धू दे दो ते चोता पिठू चोता बारो खाइबा को प्रस्तुत है जाओ सूर्य मिश्र ए देखो तुम देहरे केमती बाजिला चोतारो पहारो कितनी जोरे काटिला देखो ना देखो वो ए सूर्य मिश्र तुम मन को घर को डाकी अपमान देइतला ता प्रकृति जोतारा पहारो बाजुती देखो तुम पागल नहीं गलुड़ी नहीं वो तमे ये भाबुछ ना मु मनिच को पिटो छे नहीं वो डाटी को पिटो छे मोडाटी को मु बहुत भलो पाए मोडाटी की मते बहुत भलो पालते सेट पर से तांगा हाथरे लेके दिले वन स्पेस डॉट वो हाथरे लेके दिले डाटी देखो देखो समझते एटा डाटो नो एटा मो भलो पाइबा ओ डाडी को निपुड़ा भाबरे भलो पाइबा ओ डाडी तुमको पिटते ना देखो এই পাহাড়টা তোমার পাই না এই পাহাড়টা তোমার পাই কোন যাই যাও তো সূর্য মিশ্র আউ নিচাই পাহাড় খাইকে যাও দেখি যাও অহংকারী চড়েইটা যৌ গছর বসা বাঁধে সেই গছর কেমতি কঞ্চা পত্র খসি পড়ুছে দেখি যাও সূর্য মিশ্র দেখি যাও কি অপরাধ করেছি প্রভু কাই কেমতে বারবার পরীক্ষা দউছ তে বুঝে জলদিতে কৌচুলো সারিয়া কৌতিরে পানি দউছু চাপা দে গিলাসরে পানি পি ধুয়াছি স্টিল গিলাসরে পানি দউছু রতি হৃদয়টা বড় পথুরিয়া হয়ে যাইছি ছুয়াটারা তোটি সুখী যাଉଛି ও তটি বি সেদিন সুখী কি অঠালিয়া হয়ে যাইছি ও আগরে ঠিয়া হইতিবা ড্রামা ভিলেন শিবা পট্টার কলাকার বড়িয়াকু ইয়ারি পোপা হত্যা করতিলা তুমি মরিস না পথর মଣିଷ ବଢିଆ ଦେଖିଛୁ ବେଶୀ ଗପିବୁ ତ পথুরিয়া ভিক্ষা খাইবু ଚାଲ ଚାଲ না ମୋ କଥା ଟିକେ ଶୁଣ ନା ମୋ କଥା ଶୁଣ ତୋ ପାଇଁ ବଡ ଲୋକର ଝିଅଟା ଯଦି ଏତେ
ଭୁଲି ଯିବୁ ତୋ ନନା ବୋଉକୁ ଏଣିକି ନିଷ୍ପତ୍ତି ତୋ ହାତରେ ମୋ କଥା ନ ମାନିଲେ ଚାଣ୍ଡ ଦୁଆର ଦେଇ ଯିବୁ ଯେ ଆଉ ଅଯୋଧ୍ୟାକୁ ମନ ଭାବିଲେ ଇଏ ବୋଧେ ଆମ ଭାଗ୍ୟରେ ନଥିଲା ଏମିତି